नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। मैं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। इक जेह्ड़ी दुखद समाचार जेह्ड़ा सामनै आवा करदा ऐ, श्री अमरनाथ जेह्ड़ी गुफा ऐ, उत्थां जेह्ड़ा इक दुखद समाचार जेह्ड़ा सामनै आवा करदा ऐ कि उत्थै जेह्ड़ा बदल फटेआ ऐ ते जेह्ड़ा नुकसान बी उत्थै होआ ऐ। एह् खबर जेह्ड़ी हून सामनै आवा करदी ऐ। हालांकि मेरे सैहयोगी शमी दमीर होरें पैह्लें गै एह्दे उप्पर जेह्ड़ा तुसेंगी जानकारी दित्ती ऐ ते ओह् जेह्ड़े उत्थै बदल फटेआ, ओह्दे किश दक्ख थुआढ़े कन्नै में सांझा करन लगेआ ऐ कि उत्थै जेह्ड़ा बदल फटेआ, ओह्दे किश क्या हुआ? इधर भी हुआ कुछ? क्या हुआ? एह् विजुअल जेह्ड़े उत्थूं दा सामनै आए न, अमरनाथ, श्री अमरनाथ यात्रा। दस्सेआ जा करदा हा कि जिसलै एह् बदल फटेआ, उत्थै शरधालु बी जेह्ड़े मौजूद हे ते किश जेह्ड़ा नुकसान बी होआ ऐ। किन्ना नुकसान होआ ऐ, अजें एह्दा सिर्फ अंदेशा गै जताया जा करदा ऐ, पुश्टि अजें आधिकारिक तौर उप्पर एह्दी नेईं होई ऐ। ते जि'यां गै कोई जानकारी अपडेट होंदी ऐ, थुआढ़े कन्नै सांझा जरूर करन। लेकिन जेह्ड़े विजुअल साढ़े तगर पुज्जे न, जेह्ड़े दक्ख पुज्जे न, ओह् थुआढ़े कन्नै अस सांझा करा करने। बक्ख-बक्ख जेह्ड़े दक्ख जेह्ड़े पुज्जे न, उ'नेंगी तुसेंगी अस दस्सा करने न। एह् जेह्ड़े इक होर विजुअल ऐ, ओह् वाह। हालांकि पैह्लें बी जेह्ड़ा पिछले साल बी, एह् पिछले साल जां ओह्दे पिछले साल बी जेह्ड़ा उत्थै बदल फटेआ हा, लेकिन उस दौरान जेह्ड़ी यात्रा जेह्ड़ी नेईं ही ते 2 साल्लें दे बाद एह् यात्रा जेह्ड़ी हून शुरू होई ही ते हून उत्थै जेह्ड़ा बदल फटने करी एह् हादसा जेह्ड़ा पेश आया ऐ। किश विजुअल जेह्ड़े उत्थूं दा साढ़े कोल पुज्जे ते जानकारी जरूरी ही कि थुआढ़े कन्नै जेह्ड़ा एह् सांझा करचै। जानी नुकसान किन्ना होआ ऐ, एह्दी कोई जानकारी अजें जेह्ड़ी स्पष्ट तौर उप्पर नेईं होई पाई ऐ। जि'यां गै जानकारी साढ़े तगर औंदी ऐ, थुआढ़े तगर अस जरूर जेह्ड़ी पजागे। लेकिन किश विजुअल जेह्ड़े आए न, ओह् तुसेंगी दस्सने दी कोशश करा दे, जेह्ड़े उत्थुआं दे। कुदरत दा कैह्र जेह्ड़ा बाबा बौली दी गुफा दे नेड़ै जेह्ड़ा एह् बरसेआ ऐ ते एह् विजुअल जेह्ड़े उत्थुआं दे हे, साढ़े कोल पुज्जे ते थुआढ़े कन्नै जेह्ड़ी जानकारी एह् सांझा कीती ऐ। अज्ज बी जेह्ड़ा 10वां जत्था जेह्ड़ा उत्थें गी गेआ हा, श्री अमरनाथ यात्रा दे लेई रवाना होआ हा सवेरै जम्मू थमां, ते उ'नें शरधालुएं च जेह्ड़ा मता उत्साह जेह्ड़ा दिक्खेआ करदा हा। बाबा बर्फानी दे दर्शनें दे लेई उं'दे च मता उत्साह दिक्खेआ जा करदा हा। लेकिन हून तरकालै बेल्लै एह् खबर जेह्ड़ी सामनै आई ऐ कि उत्थै जेह्ड़ा बदल फटेआ ऐ ते किश नुकसान होने दी बी जेह्ड़ी खबरां जेह्ड़ियां सामनै आवा करदियां न, लेकिन अजें पुश्टि साफ निं होई कि किन्ना जेह्ड़ा नुकसान उत्थै जेह्ड़ा होआ ऐ। ते जि'यां गै नुकसान दी ओह् जानकारी औंदी ऐ, किन्ना नुकसान होआ, ओह् जानकारी बी अस थुआढ़े कन्नै सांझी जरूर करगे। एह् विजुअल जेह्ड़े उत्थुआं दे सामनै आए हे ते एह् जेह्ड़े तुसेंगी असें दस्से न, इक बारी परतियै में तुसेंगी दस्सना जेह्ड़े उत्थुआं दा विजुअल जेह्ड़े दक्ख जेह्ड़े सामनै आए। क्या हुआ? इधर भी हुआ कुछ? क्या हुआ? अजें कि जेह्ड़े आर्मी दे जवान, साढ़ी भारतीय सेना, होर दूआ जेह्ड़ा प्रशासन ऐ, उत्थै जेह्ड़ा दिनै रातीं लोकें दी, जेह्ड़े शरधालु पूजा करदे, उं'दी सेवा आस्तै जुड़े दा ऐ, ते जेह्ड़ा जुटे दा ऐ। लेकिन ओह्दे बावजूद बी अगर जेह्ड़ा करचै ते कुदरत दे अग्गें कुसै दी निं चलदी ऐ। प्रशासन जिन्ना करी सकदा ऐ, उन्ना करा करदा ऐ। लोकें गी जेह्ड़ा शरधालु उत्थै पूजा करदे न, उं'दी स्हूलत आस्तै सब किश करा करदा ऐ। भारती सेना बी उत्थै डटी दी ऐ ते कम्म जेह्ड़ा अपना जेह्ड़ा लोकें दी सेवा च जेह्ड़ा शरधालु उत्थै पूजा करदे उं'दे च जुटी दी ऐ। लेकिन कुदरत दा कहर एह् बरसेआ ऐ ते बदल फटने करी उत्थै जेह्ड़ा नुकसान होने दी जेह्ड़ी खबर जेह्ड़ी सामनै आई ऐ। फिलहाल एह्दी अजें पुश्टी निं होई पाई ऐ। जि'यां गै कोई खबर सामनै औंदी ऐ, थुआढ़े कन्नै अस जरूर सांझी करगे। ते एह् बी ऐ कि जेह्ड़े दूर दूर दा शरधालु जेह्ड़े उत्थै बाबा बर्फानी दे दर्शनें लेई औंदे न, इक पूरे परिवार कन्नै औंदे न, किश यार दोस्तें कन्नै औंदे न ते बाबा बर्फानी दे जेह्ड़े दर्शनें लेई बड़े उत्साह उं'दे च नजरी औंदा ऐ। लेकिन हून गै एह् जेह्ड़ा हादसा, इक दुखद हादसा जेह्ड़ा पेश आया ऐ। फिलहाल देओ इजाजत, नमस्कार।